जय जोहार संगवारी हो, सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, चलो करथन आज एक नया व्लॉग के शुरुआत। अउ आप मन ला मैं मस्त अच्छा वाला ट्यूटोरियल देने वाला हूँ, मतलब जतना भी बहिनी हेवे अउ दीदी हे ओकर मन बर, जो मन साड़ी पहिनना सीखत हे या जो मन साड़ी पहिनना चाहत हे। अउ मोला बहुत जना कमेंट करे रहिसे संगवारी हो कि ऐसे वाला साड़ी, मतलब यहाँ पास जो मैं पल्ला छोड़ के पहिने रहिथों ना साड़ी, इंस्टाग्राम में भी कमेंट्स करे रहिसे कि दीदी हमन ला ऐसे वाला ट्यूटोरियल बताना करके। तो बहुत ईजी हे संगवारी हो, तो चलो चलथन अउ ऐसे वाला साड़ी पहिनथन। मतलब बहुत कंफर्टेबल अउ बहुत अच्छा लगथे संगवारी हो ऐसी वाला पहिने बर। तो अगर आप मन के भी कुछ हेल्प हो जाही करके मैं आप मन ला बताहूँ, तो चलो वीडियो में चलथन अउ सीखथन एला पहिने बर। ऐसे बहुत झन ला आत भी होही, लेकिन मैं जैसे पहिनथों बहुत सरल हे संगवारी हो। तो चलो वीडियो में चलथन। तो संगवारी हो, बहुत आसान रथे ए वाला तरीका हा। तो चलो बताथों आप मन ला मैं हा धीरे धीरे कैसे पहिनना हे, बहुत ही आसान हे। तो यहाँ पास हमन सबसे पहली साड़ी के प्लेट जमा लेबो इस टाइप से। अगर आप मन मोटा बॉर्डर करना चाहते हो तो मोटा, अउ सबसे पहली हमन ला पिन के जरूरत पड़ही तीन ठो कम से कम। तो यहाँ पास संगवारी मैं एक ठो प्लेट में एदे जमा के पिन लगा लूहूँ। यहाँ पास पहली मैं सिर ढक लूहूँ, काबर कि दो ठो जो ए साइड अउ बन रहिस प्लेट, ओला मैं हा सिर ढके बर, पहली सिर ढक लेव मतलब। अउ यहाँ पास अब मैं अच्छा से यहाँ पास खींच के पिन अप कर लूहूँ। एकर से बहुत अच्छा से पता चल जाही हमन ला कितना चाहिए। आप मन हा तीन ठो भी छोड़ सकते हो अपन अनुसार। यहाँ पास मैं दो ठो छोड़े हूँ, अभी मैं यहाँ पे पिन लगा लूँ अच्छा से। तो यहाँ पास मैं एदे पिन लगा चुके हूँ संगवारी हो। एदे वो अच्छा से खींच के पीछे साइड हमन ला पिन लगाना है, वो दो ठोक ला पीछे साइड भी छोड़ना है। तो यहाँ पास पिन लगाए के बाद वो साइड में पीछे साइड पिन लगा लेथों। चलो अच्छा से पिन से पिन अप कर लेथों। तो यहाँ पास साड़ी के बॉर्डर ला अच्छा से सेट करके मैं पिन लगा चुके हूँ, देख सकते हो आप मन हा। और अभी सिर्फ एक जगह अउ पिन लगाए बर बचे हे, सामने फ्रंट में, लेकिन आप मन के मर्जी हे, लेकिन मैं तो लगाथों काबर कि ओकर से बहुत कंफर्टेबल महसूस होथे। तो यहाँ पास भी मैं पिन लगाहूँ यहाँ पास, तो चलो यहाँ पास भी लगा लेथन पिन। एकर से बहुत ना कंफर्टेबल रथे, झुकबे उकबे तो। मैं यहाँ पास भी एदे पिन लगा। तो कितना ईजी हे संगवारी हो ये साड़ी पहिनना, और नया नया ब्राइड मन बर तो बहुत अच्छा। अगर आप मन ला सिर नहीं ढकना है जितना समय, तो ऐसी भी रख सकते हो, जैसे कि एदे मैं अभी करे हूँ पल्लो ले, यहाँ पास ऐसी कर सकते हो। एदे एकर से भी कुछ नहीं होए, मतलब ऐसी ही रथे। तो संगवारी हो, आशा करत हों आप मन ला अच्छा से समझा पाए होहूँ मैं हा। अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो आप मन भी ऐसी ट्राई करके जरूर। तो संगवारी हो, अगर यहाँ पास आप मन के साड़ी के बॉर्डर मोटा है ना, तो पहली हमें एला ऐसे जो जमा हन ना, वैसी एला पूरा जमा के पिन लगा सकथन, ताकि बॉर्डर फिसले ना। ये तो साड़ी बहुत हल्का है, हालांकि एकर बॉर्डर चौड़ा है, लेकिन एकदम मस्त हल्का कंफर्टेबल साड़ी हरे हा। एकर वजह से यहाँ पास अच्छा से बन गे। लेकिन अगर आप मन के साड़ी यहाँ पे मोटा है, लेकिन ओमे भी बहुत अच्छा दिखथे मोटा बॉर्डर में भी, तो यहाँ पास आप मन पहली से पिन लगा सकथो। ओकर बाद एला छोड़ के यहाँ पास पिन अप करबो, फिर यहाँ पास पिन अप करबो हमन ह, फिर यहाँ पास से ऐसे, फिर देखो संगवारी हो कितना अच्छा भी दिखथे, अउ मतलब निकले नहीं है एहा। आप मन कुछ भी काम भी कर सकथो, फिर प्रणाम करे बर भी झुकू, फिर भी एती के ओती नहीं होए, अउ अच्छा भी दिखथे लुक वाइज। देख सकथो आप मन ह, बहुत अच्छा लुक देथे एहा। अउ सबसे अच्छा मोला ए लगथे कि पल्लो गिरे नहीं है एमे, ऐसे करे रहबो तो ऐसे ही रथे। आप मन ऐसी पहिन के देखना संगवारी हो जरूर से, अउ कमेंट करके बताना कैसे लगिस हे, काबर कि मोला तो बहुत ज़्यादा कंफर्टेबल लगथे। मैं जब भी गाँव जाथों तो ऐसी ही पहिनथों, या फिर मंदिर वंदिर जाथों, सिर ढकना रथे, तो मैं ऐसी ही पहनना बहुत पसंद करथों, काबर कि एकर से पल्लो गिरे नहीं, मस्त सिर में रखे रथे। हमन ला बार बार गिरथे तो बहुत इरिटेशन हो जाथे ना, तो ऐसी ही मैं पहिन लेथों तो मोला बहुत अच्छा लगथे। अउ जेला भी हेल्प मिलिस होही एकर वीडियो से, तो ओमन जरूर से लाइक कर देना संगवारी हो। तो संगवारी हो, अभी सुबह के नाश्ता बनत हे अउ मैं बनात हूँ इडली। एदे इडली के बैटर भी तैयार है और यहाँ पे साँचा भी रख चुके हूँ मैं, अउ सांभर बन चुके है। देख सकते हो टेस्टी टेस्टी सांभर। कौन कौन ला इडली पसंद है संगवारी हो, कमेंट करके बताना। तो यहाँ पे मैं अपन पति बर पहली बनात हूँ सुबह सुबह, और यहाँ पे गरम हो गए हवे टीन हा, तो अभी एमे मैं डाल दूहूँ। तो संगवारी हो देख सकते हो यहाँ पे बन के तैयार हो गए हे। और संगवारी हो, मैं एकर से पहली ना एकर रेसिपी तो नहीं बतात हूँ, काबर बहुत झन ला आत होही, लेकिन अगर कोई सीखना चाहत हो एकदम सॉफ्ट सॉफ्ट इडली बनाए के तरीका, तो मैं एकर से पहली बनाहूँ संगवारी हो इडली बनाए के व्लॉग, तो आप मन जरूर जाके देख लेना। अगर आप मन सीखना चाहत हो, वो आप मन कैसे बनात हो, जरूर कमेंट करके बताना। मैं अभी साड़ी पहने बर दिखाहूँ आप मन ला, ओकर बाद चलो मैं कुछ खा लेथों। मैं दिखाए हूँ ना इडली बनाहूँ, तो अभी मैं नहीं खाहूँ संगवारी हो, तो चलो खा लेथन, थोड़ा से पेट पूजा भी हो जाही। तो संगवारी हो, यहाँ पे मैं निकाल चुके हों नाश्ता, इडली सांभर। तो चलो संगवारी हो, खाए के बाद मिलथों, कितना टेस्टी लगत हे, वो बहुत भूख भी लगत हे मोला। तो मिलथों मैं एला खाए के बाद आप मन ला। तो संगवारी हो, मैं वीडियो में थोड़ा से बता देहूँ आप मन ला, ऐसी साड़ी कैसे पहिनथे। बहुत ही ईजी है संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। जब भी ससुराल जाथों त मैं ऐसी ही ज़्यादा पहिनथों, काबर कि वहाँ सिर ढकना रथे। आज के मोर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, अगर मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो मिलथों अपन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर इंस्टाग्राम आईडी हरे सारिका सीजी व्लॉग, वहाँ भी मोला जाके फॉलो कर लू संगवारी हो।